हेलो व्यूअर्स, अस्सलाम वालेकुम। मैं एक जगह पर आया हूँ। ये माशाल्लाह इनके पास ये सारे बकरे आपको दिख रहे हैं। 3 वो घूम रहे, वो 4 छोटे हैं, फिर ये बड़े हैं, फिर एक छोटा है। वही बकरे हैं। बकरी घड़ी मानी ने में बकरी इकड़ी आई है, बाकी सब बकरे हैं। ये बकरी है ब्राउन वाली, बाकी सब के सब बकरे हैं। ये बाकी सब बकरे हैं, ठीक है। तो अभी इनसे मैं रेट लेता हूँ। अगर ये रेट में मेरे से बन जाता है तो इंशाल्लाह मैं ये सारे के सारे तरकीब कर लूँगा, यानी कि ख़रीद लूँगा। और फिर जिस जो यानी कि मेरे हैं कस्टमर हजरत, आपने के अभी बंदे को बुला रहे हैं, वो यानी 40-50 जानवर जो है ना वो उधर भी चर रहे हैं, वो उनको बुला रहा है अभी। तो ये बकरे हैं माशाल्लाह से। मेरी वीडियो लाइक कर दें आप और चैनल को भी सब्सक्राइब कर दो यार, ठीक है। ये देखो माशाल्लाह बकरों का वज़न बेहतर है, कोई हल्का है कोई भारी है। माशाल्लाह 1.5 महीना है, आप बना सकते हैं इन बकरों को मज़ीद अच्छा माशाल्लाह। ना हिते खणी अच न भाॻे, बकरा ॾिसी पोइ रेट कंदासीं। बकरा हिते ॾिसूं ऐं रेट हुते कयूं, मज़ो कोन ईंदो। वज़न घणो हूंदो? पंहिंजी ईमानदारी गोश्त जो वज़न ॿुधाए। हा, पंहिंजी ईमानदारी सां। माण कोन कंहिंमें 30 किलो थिए, कंहिंमें 25 किलो थिए। हा, इहो सही आहे। माशाल्लाह बकरी का हिसाब लगा तो बकरी जो है वो मण के करीब जा रही है। नहीं, पेट वो है अभी सुआ ही है, ये सुने वाली अभी बोल रहा हूँ, सुआ ना समेत वजन समेत अभी हफ्तो खाना इन्हें में नहीं, ये वियाई है, वियाई है। हाणे पेट में छा आहे? खाधो आहे, खाधो है। माशाल्लाह बकरे अच्छे हैं। तो ये मैं बात करता हूँ इनसे भाई। माशाल्लाह ये देखें, ये इतने सारे बकरे आ रहे हैं। अब ये सब अंदर आएंगे आस्ता आस्ता, ये सब अंदर आ रहे हैं। अब इन सब का जो है ना वो रेट देखते हैं, इनसे बातचीत करते हैं। माशाल्लाह ये देखें सारे बकरे हैं, 2 दांत हैं, खस्सी हैं। अभी ये भाईजान आए, इनसे बात करता हूँ। अस्सलाम वालेकुम साईं। साईं ख़ुशि आहियो? तबीयत सही आहे? ख़ुशि ख़ैर। साईं नालो पंहिंजो? मोहम्मद यूसुफ़। केरु? लगारी? कातियार। सही। घणा छेला आहिनि पाण वटि? ॿ ॾंदा। टोटल ॿ ॾंदा आहिनि। टोटल ॿ ॾंदा आहिनि? हा। ही 4-5 आहिनि जेका। खीरा कोन्हे, बाक़ी ॿ ॾंदा आहिनि, चोगा। अच्छा, ॿ ॾंदा बि आहिनि, चोगा बि आहिनि, ठीकु आहे। खीरो कोन्हे, ॿ ॾंदा चोगा ही आहिनि। अच्छा, घणा आहिनि? हा, 50 खणि थी वेंदो। हिननि जो हिकिड़ो मुल्ह छा हूंदो? न पुछणो न, वठिणो आहे। बाबा मूंखे तक़रीबन जेको आहे न 20 छेला खपंदो। ठीकु आहे। हा, पोइ हीअं कयूं था, पहिरीं कढियूं था, ठीकु आहे, पोइ तोखां पुछूं था, ठीकु आहे। पोइ किथे कंदे, अलॻि किथे कंदे? हल भला भाई, मैं इनको ये पसंद करके थोड़े से बकरे जो है ना मैं 20 के करीब अलग कर रहा हूँ, फिर वीडियो को कंटिन्यू करता हूँ। भाई इस साइज़ के बकरे जो है ना वो 10 मैंने मुंतखब किया है, इनको बता दिया, इसके अंदर ही घूम रहे हैं, तो इनके रेट पता कर रहा हूँ। हाँ साईं, तो व्यूअर्स ये 10 बकरे मैंने किए हैं पसंद, निकाले। ये 10 बकरे। इसलिए ये छोटा है, ये थोड़ा सही है। इन्होंने जो बुधा। तो हितां उन पासे ॿाहिरि थी। हाणे सही सम्झ में ईंदा। हा साईं ॿुधायो हिननि जो सिधी ॻाल्हि ॿुधायो। 50,000। 50 जो पुठो। हा ये नंढड़ा यानी कि वधीक नंढड़ा आहिनि, ॿ टे आहिनि जेका वॾा आहिनि, बाक़ी आहिनि थोरा नंढड़ा। नंढो इहा पर रत में भरियल आहे, रत में हथ हणी ॾिसो। ॾिस सही सही ॿुधाए छॾ। बसि हाणे तव्हां वरी सही कयो न पोइ बि आहियाँ हेठि अचे, हीउ 50 वारो सौदो कोन्हे। तव्हीं टके जा चई छॾियो न तव्हां। न न टके असीं चऊं कोन था। न तव्हां पंहिंजे सम्झ सां घुरी छॾियो जी हूंदो बारे में त असीं चवंदासीं बिस्मिल्लाह कयो। न हिननि में आहिनि माशाअल्लाह, ॾिस हिन में 18 किलो वारो बि आहे, 20 किलो वारो बि आहे। ॿुध कुर्बानी शइ तौर ते कोन वेंदी आहे। न आउं कुर्बानी शइ आउं ॿुधायां थो न। ऐं हिन में 28 किलो वारा बि आहिनि माशाअल्लाह। सही आहे, मोटो भले फिरे। हा बसि सुञातो आहे मोटो इहो। हा वरी शयूं सुहिणियूं आहिनि न, कुर्बानी शइ आहे सूंहं ते रत ते। चलो भाई मैं इससे ये फाइनल करता हूँ, ठीक है, फिर वीडियो को कंटिन्यू करता हूँ।